पोलीस मुंबई हॉस्पिटलान आसलोलो काळजाचें ऑपरेशन आसा म्हणून भियेलोलो पिडेस्तांक रोजार करूंक एक पाद्री थंय येतालो संसार करून पिडेस्तांक कमी जावंय दितालो पाद्री या पिडेस मनशाक रोजार करूंक येता जेजूचेर बाबा डोरपिये नाका पाद्री सांगता आतां ताच्या पाद्रीक एक गोंत सांपडटा गोंतें तुटलेलें पळोवन पाद्री दुखी जाता तुटलेलें गोंत तुजें पाद्री म्हणटा भायर मार रोजाराचें गोंत जेजूच्या कोश्टांचो मोन्नाचो हार ऑपरेशन तुजें बरें जावूंक हांव कोत्तां रोजार रोमांक तान हाडलेलें कोताका दिता पाद्रीगार तो मनीस पाद्रीक सांगता तुजें कोत म्हाका नाका कोतें तुटलेलें पूण व्हडलो वालोर आसा ताका मोरोसोर सांगा ताका दोतोलो तुका सुका कित्याक तें कोत एकूच मायची निमाणी भेट म्हाका केलान दिलां तें विसरोंक जावचें ना उतरां आयकोन पाद्रीक घुस्पलो फुडें कांय उलोवंक ना मायची निमाणी भेट राखून तो विसरोंक ना पूण थोडे क्रिस्तांव जेजून दिल्ले मांयक मान दिना मांय बायक मान दी सांगता आमकां चवथो माना मेर सायबीण मांय पाट करून थोडे आपणाकूच कोत्तात केट मोगाची मांय पयस कोत्ता आमचे हुस्के सिदी मेर सायबीण मांय मान दिवया ती जेजूची निमाणी भेट मांय बायक मान दी सांगता आमकां चवथो माना मेर सायबीण मांय पाट करून थोडे आपणाकूच कोत्तात केट मोगाची मांय पयस कोत्ता आमचे हुस्के सिदी मेर सायबीण मांय मान दिवया ती जेजूची निमाणी भेट